जय शिव गुरु। जय महाप्रभु। जय भोलेनाथ। हर हर महादेव। जय शिव गुरु। मैया गौरा पार्वती की जय। कार्तिक गणेश की जय। समस्त देवी देवताओं की जय। जय माँ भगवती। जय माता की। त आज ई शिव चर्चा कथा बहुत ही सुंदर बा और आप सबसे निवेदन बा कृपया करके ई कथा के पूरा सुनल जा। तो एक ठो साधु महात्मा रहना, भगवान भोलेनाथ के भक्त पुजारी रहना। भोलेनाथ के कृपा उनकरे ऊपर एकदम बनल रहे। तो उ महात्मा हर गांव गांव में फेरी लगावे आ जौन भी भिक्षा मिले वही से अपन पालन पोषण करत रहने और शिव गुरु के ध्यान में मगन रहे। तो जब भी वो मांगे जा भिक्षा तो एक ही शब्द उनके मुंह से निकले कि जेकर करनी तेकरे पूत भतार के आगे आवे। जेकर करनी तेकरे पूत भतार के आगे आवे। इहे कहे आ जेहू के दुआरी पे जाए के रहे ते के भिक्षा मांगे, इहे शब्द उ कहत रहे। हमेशा कहत जा कहत आवे। रोज के इनकर ये काम रहे। त एक ठो मेहरारू एक गांव के बहुत इथी चिड़चिड़ही रहे। ओके बड़ा गुस्सा लगे कि ई सधुइया जब आवता त एके जबान कहता कि जेकर करनी तेकरे पूत भतार के आगे आवे। एक त भिखियो एके देता नी लोगन आ ऊपर से ई उल्टा सीधा ई तरे बात ही बोलत आटे। आ एकर बात ही हमरे तनिको सहात नाई बाटे। आ अब अगर आ गईल दुआरे पर मांगे हमरे तब एके त हम छोड़ब नाई। अब इहे ठान लियले रहल। आ ई सुनत जब मतलब ढेर दिनों के हो गई रहे, जब एके बात ही सुनत बाबा जब आवे तो एके बात ही कहे आ सब करे दुआरी पर कहे। इहे और नाई रहले कि खाली ओकरिए दुआरी सब करे दुआरी पर कहे। लेकिन तो ओके मेहरारू के बहुत रीस चढ़ गई रहे। कहे कि इनके अब हम मुआ के दम ले बहुत एथी हो गल बाने। दूसरे के सिखावत आने जेकर करनी तेकरे पूत भतार के आगे आए। भला काहे के मेहरारू के करनी पूते भतारे के आगे आई। सभे अपन अपन कर्म करला, अपन अपन कर्म भोगला। मेहरारू के चाहे महतारी के चाहे बेटी बहन के कर्म भला दूसरे कपारे पर आई। आवत आने सीखा बुद्धि देवे। यह बड़का होशियार भइल बाने, बड़का महात्मा भइल बाने। सभे अपने कर्म का भागी होला। आ बड़का महात्मा बाने आवत आने कि जेकर करनी तेकरे पूत भतार के आगे आवे। आ इनकी अब हम छोड़ब नाई। का कैलस जब कुछ दिन बीत गईल त मुसहवा दवाई मंगा के धैलसी। मुसहवा दवाई मंगा के या का कैलसी दूगो रोटी आटा में सान के आ दूगो रोटी पकौलसी। दूगो रोटी पका के आ धो दियलसी। कहलसी आज जब्बे ई सधुइया आ गईल हमरे दुआरे पर तब्बे एके हम देब। त पका के तो धो दियलसी। लेकिन आवत ओके साँझी हो गई। साधु महात्मा के शिव गुरु के भक्त रहबे कैले, अपन पूजा पाठ कैले, भोलेनाथ के कीर्तन भजन कैले, भोलेनाथ के थी कैले पुकरले। ओकरे बाद से अपन चल गईला भिक्षा मांगे। जात साँझी हो गई। ओकरे दुआरी पर जौले पहुँचने तौले साँझी हो गई। साँझी हो गई। ओकरे बाद यह बात कहले अरे जेकर करनी तेकरे पूत भतार के आगे आवे। कहतिया रुक बुढ़ऊ रुक सधुअऊ तू नाही तो के हमें आज खत्मे लीला बा तुहार रुक जा। का कैलस गईल भीतर से 2 ठो रोटी लेके आई जौने में मुसहवा दवाई डाल के आ बनौले रहल। मुसहवा जहर डाल के आ बनौले रहल। तन दोनों रोटी का कैलसी उठा के आ महात्मा के दे दियलसी। साधु महात्मा के कहलसी कि ऐसन बाटे
ए बाबा हई रोटी पकौले बानी, हई ले जा खा लिह। बाबा कहले हाँ बच्चा ठीक बाटे दे दो। कई दिन से हमरो भूख लगल बाटे, आज 3-4 दिन हो गए कुछ पौले नाई बानी प्रसाद उरसाद। द आज चल के इहे भोग वोग लगाई। साधु महात्मा का कैले लेके अपने पोटरी में गठिया के बगली झोरी में धो लिहन, कमंडल ले चल दिहन। अब सांझ त हो ही गई है, गईले घूमत घामत फेरी लगावत उनके राति हो गई। गईले अपने कुटिया पर भगवान भोलेनाथ के इथी कैले अपन नहा धो के पूजा पाठ क के भगवान भोलेनाथ के सोचना कि अब भोग लगा दी। भोग लगौले के बाद तब हमहू प्रसादी पाई। कई दिन हो गई बा भूख बड़ा जोर लगल बाटे। तब भगवान भोलेनाथ जी के साधु महात्मा का कैले बढ़िया से नहा धो के अपन भभूति उभूति पोत पात के अपन भोलेनाथ के इथी कहो के पूजा पाठ कहो के का कैले भगवान भोलेनाथ के अगवा चढ़ा दिहन रोटिया। चढ़ौले के बाद अब सोचल कि अब चली अब पानी वानी लेके अब हमहू बैठी परसदिया पा लेंगे। तो जैसे ही बाबा बैठ के पानी वानी गई न कवंडली में पानी आने लेके आके सोचना कि अब बैठी तौले तो 2 गो राही अइला कुल। दोनों बाप बेटा रहना कुल आवत कुल इनके विदेश से कुल आवत रहना कमा के मार बढ़िया से भारी भारी कपड़ा लत्ता अटैची पटैची हेन तेन दुनिया भर के सर सामान कुल लेहले रहला। वहीं जुकन आवत कुटिया भेंटा गई, राति हो गई है 10 बज गई है राति के। सोचना कुल अब का गाँव में जाए के पिल्ला कुकुर भौंकता न कुल कहीं काटी उटी लिया कुल ले आवा है साधु बाबा कुटिया में रुक जाई जा राति भर, अभी नहीं होई तो चलल जाई। अब वही जन कुली रुकी गई त साधु महात्मा लोगन के बहुत बड़ा दिल होला। महात्मा देखने जब 2 आदमी विदेश से आवत न कमा के बाहर से त हमसे जाते त यही सबके भूख उख लगल हुई। एक बार ले आओ पूछ लें प्रसाद अकेले नहीं खाए के चाही। केहू दुआरी पर आ जा तो के जरूर भूखा धूखा केहू रहे ओके पूछे के जरूर चाही दुआरी पर कि नहीं अगर कुछ खाए के बाटे तो के 1 गिलास पानी जरूर पूछे के चाही। त अब यह महात्मा जी अपन फर्ज निभौले। कहला ए बच्चा कहाँ से आओ तड़ लोगन। त दोनों बाप बेटा कहता न कि ये महात्मा जी हमन आवल जाता विदेश से देखल जा 4-5 दिन हो गई बाटे। राहे में हमन के थक गइल बानी लोगन। सुबह खाना ना कुछ खाए पिए पौले बानी लोगन। बड़ा जोर भूख लगल बा, तनी कुछ होखे प्रसाद उरसाद त दे देती हमन के खा लेती, बड़ा जोर भूख लागल बा। कहला साधु महात्मा की मनवे में लगना सोचे कि 2 गो रोटी बा कैसे का करी। चलो हम तो अरे जैसे 3 दिन हर उपास करिए तैसे आज एक दिन और सही शिव गुरु भोलेनाथ के कृपा जैसन भोलेनाथ चाहिए तैसन का करे बाटे। आज और भोलेनाथ के नाव पर व्रत रही लेतानी। का कैले महात्मा 2 ठो रोटी रहे, दोनों रोटी उठौल कहला ए बच्चा है 2 ठो रोटी बा है लगन प्रसाद है, दोनों जने 1-1 रोटी पा लगन। यह अब हमरे लगे करे अलावा और कुछ नहीं बा। है कमंडले में पानी ले बानी अपन पी खा लगन, आराम कर लगन। होई सुबेर बिहान होई तो जइहा लगन आराम से खा पी के ही सुता लगन। तो बड़ा खुश भईना कुल बपुआ बेटा हुआ दोनों मिला कुल खुश भईना कुल। का कैला कुल बढ़िया से हाथ मुँह धो के आके करे बाद 1 ठो रोटी कुल का कैना कुल नमक लगा के 1 ठो रोटी दोनों मिला कुल खाओ के सुत गई ना कुल। महात्मा बेचारा वही दिन उपास क ले ना शिव गुरु भजत कीर्तन भजन करत करत वो सुत गई न। भी नहीं भइल महात्मा जी के लोगन के आदत ही होला कि 3 बजे उठ के लोग अपन नहान धोवन पूजा पाठ शुरू कर देला लोग। त महात्मा जी 3 बजे उठ के अपन नहा धो के पूजा पाठ कैला के ओकरे बाद जब तनी उजियार हो गईल सोचला कि अच्छा चलो लगता थकल हारल बाने सब सुतल बाने सब सुते द अपने उठिए सब समय से अपन जइए सब कौन इथी बाटे हम जाई तौले गाँव से कुछ मंगले उंगले आई। त गईले
महात्मा गईले तो थोड़ी एक भिक्षा मांग के लिए अइले। आ मांग के लिए अइले तो बैठ के टिक्कर से कने सोचने कि अच्छा चलो वो दू मिलावाने कुल वो दोनों उनके संती एक टिक्कर वो से के लिए तानी अपन खा पी ली है, वो सब अपन नाश्ता पानी कर ली है, सब तो जइहे सब। का कइले महात्मा चार ठो टिक्कर से कने एगो साँझे खाए करतीन, एगो सुबेरे खाए करतीन, आ 2 गो टिक्कर वो दोनों बापो बेटा करतीन से कले रहना। 4 गो टिक्कर से कले रहना आ चटनी भूकले रहना नून मरचा के। ओकरे बाद से अब का भइल कि जब पका उका भइले भगवान के भोग वोग लगा लिए न, लगौले के बाद त का कइले गइले दुनहुन के जगावे बपुआ बेटउअन के जगावे गइले त जगावत हार गइले दुनों ने बपुआ उठे न बेटउए उठे। अब त महाराज जी संपाति गइले कहना दादा हो ए कुटिया में का ऐसन हो गइल कि का बोलेला एथी उठत नाई बने कुल। अब गइले बाबा, अब महात्मा गइले दौड़ल पूरा गांव में जनाए अइले, कहीं थी नाई भइल तौले भागल फिर वही गांव में गइले जौने गांव में उ औरतिया बाबा के रोटिया दिहले रहल। अब का भइल मार हल्ला मच गइल, पुलिस अइले कुल। ओकरे बाद से तब पूछे लगना सब कि का भइल आखिर काहे तरे दोनों आदमी उठत नाई बने सब। तब महात्मा जी से पूछे लगने सब, कहने सब महात्मा जी आखिर का बात भइल है, आराउरे कुटिया में दोनों बाप बेटा ए तरे मर गई न। तो महात्मा जी कहला ए बच्चा हम तो भगवान भोलेनाथ के भक्त हई, उन्हीं के शरण में रहतानी। अब तक भोलेनाथ जाने कि ई सब का भइल है। हम तो गइल रहनी, हम तो आज 4 दिन से उपास बानी, गइल रहनी हई कि गांव से कुछ हमके भोजन प्रसादी मिल जाई तो खा ले तनी भूख शांति होई। त गइल रहनी त एक ठो मेहरारू हमके 2 गो रोटी दिहले रहली गए। उहे 2 गो रोटी लिए आइनी भगवान भोलेनाथ के चढ़ौनी। आ चढ़ौले के बाद ओकरे बाद थी का बोलेला अब सोचनी कि खाही तौले ई दोनों बापो बेटा विदेश से आ गई न लोग, लगना लोग हमसे प्रसादी मांगे कि बाबा हम लोग प्रसादी दी, बड़ी 3-4 दिन से भूखा बानी लोगन। अब हमरे देखी अब दया आ गई, हम कहनी अच्छा ठीक बा भाई तुहने लोगन खा पी लो लोगन। का कहनी दोनों एक रोटी वही लोगन के दे दियानी है आ वह रोटी लोग रात खा पी के सुतल है लोग। तब से देखा भी नहीं के अब उठत नाई बा लोग। अबे महाराज अब हम नाई जानतानी, अब तक भगवान भोलेनाथ जनिया कि ये लोगन के साथे का भइल बा का नाई भइल बा। तब पुलिस वे कहना कि जौन मेहररुआ रोटिया दिहले रहलिया ना पहले लाश टिकवा के ले गईला, सब पोस्टमार्टम करौला, सब तब पता चलल कि एमे त सब रोटी में जहर में राके खियावल बा कुल्हिन के। तब पुलिस कुल जांच पड़ताल कैले। तब महात्मा जी से कहना कुले महात्मा जी जौन मौगी रोटिया दिहले रहलिए आ तनी ओकरे घरे लिया के चली त लिया गईला। महात्मा जी वही मेहरारू घरे कहला कि हैया मेहरारू हमके रोटी दिहले रहलिए। तब पुलिस कुल बोलौला ओके आइल निकल के त कहला पुलिस कुल कि का बात है महात्मा के रोटी तू दिहले रहलू औ त कहतिया हाँ साहेब हम ही रोटी दिहले रहनी है आ त कुछ डरले रहलू है। तो कहतिया नाही त हम काहे के कुछ डरे जाई, हम ना कुछ डरले ओरले रहनी है, झूठ बोल गई। त कहला पुलिस वाले कि ऐसन बाटे कि हऊ 2 गो नहीं कहतिया कि कोनो बात भइल है का साहेब। त कहना पुलिस वाले कि हाँ बात भइले बाटे आ ऐसन बा जौन रोटिया दिहले रहलू हो तौन 2 गो आदमी आइल बाना कुल हो जन बाबा कुटिया में विदेश से आ दोनों मिले उहे रोटिया खैने है कुल आ उठत नाई बाना कुल मर गइल बाना कुल। तौले चिहू की गईली कहतिया आई दादा रे हमरे मालिक आए करना कहीं उहे नाई ने आइल बाने। अब का कैलस हाली जैसे रहल तैसे ही भागल गोइल आ जातिया देखतिया कि वही के मर्दा है आ वही के बेटा हुआ है आ वही जन लगल कपार पीट के रोए आ साधु महात्मा गोड़े पर गिर लगल नाप रगड़ रोए। कहतिया हे महात्मा जी हमसे बहुत भारी पाप हो गई, बड़ी भारी गलती हो गई कि हम रौरे साथे गलत थी सोचनी कि रौरे रोज आवत रहनी है कहत रहनी है कि जेकर करनी तेकरे पूत भतार के आगे आवे, जेकर करनी तेकरे पूत भतार के आगे आवे। यही से हमरे रीस चढ़ गई है तो हम रौरे के
मुसहवा जहर डाल के आ रोटी पका के देले रहनी हई ऐता सही हमरे पुते भतारे के आगे आ गईल। अरे बाप हो बाप, अब त हमार सब लूट गईल, बर्बाद हो गईल। त महात्मा जी फिर कहला कि जेकर करनी तेकरे पूत भतार के आगे आवे। पुलिस पकड़ के ओ मेहरारू के जेल ले गईल। आइने मर्दो बेटा गईले आ महात्मा जी शिव गुरु भोलेनाथ के भक्त रहने गईले। भगवान भोलेनाथ के शरण में जाके भगवान शिव गुरु के कृपा उनकरे पर रहल कि उनकर जान भी बच गईल और उ हर तरह से यहाँ जौन उनके सजा मिलत ओहू से बच गईले। त शिव गुरु के शरण में जे रहेला ओकर सब तरह से कल्याण होला। ओहू जुकन कल्याण हो जाला, एहू जुकन कल्याण हो जाला। यही से कहल जाला भगवान भोलेनाथ बड़ी भोला हवे। उ सब पर जेकरे ऊपर अपन कृपा दृष्टि अगर बरसा दें तेकर समझो कि कल्याण है हर तरह से। ओकर केहू भी कुछ भी बिगाड़ नहीं सकला। त जे गुरु भाई गुरु बहिना ई कथा के सुन रहल बा ते से हाथ जोड़ के प्रार्थना बा, अगर ई हमार शिव गुरु के कथा अगर अच्छा लगल होई त हमरे चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर कइल जा और कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखल जा। जय शिव गुरु, हर हर महादेव, हर हर महादेव।